सो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। संगवारी हो, आज हमर मन के झन भुलव माँ बाप नाच पार्टी हिते कसम लगे संगवारी हो, गुरूर पुरूर जगह जो हावे तिहाँ लगे हे। तो संगवारी हो, आज हमर संगी संगवारी मन सन मेकअप करत हे, ओ जगह बातचीत करवाथन, काबर कि अभी तो जनानी हा गाड़ा चक्का ल बोह के चल हे मंच में, अउ जोक्कड़ मन के भी अभी चालू हो गए हे। तो संगवारी हो, बाकी हमर संगवारी मन हावे ना, तो देखलाथो मैं हा मेकअप वेकअप करत हे, काबर कि अलग-अलग रोलिंग में सब जाके अलग-अलग स्टाइल से सब जाथे संगवारी हो। तो देख सकत हो मोर हीरोइन ये बनत हे मोंटी, मोंटी भैया जी, जो कि देख सकत हो अभी बाल सेटिंग करत हवे। अउ एती हमर चंदू भाई भी हे, वहू ह बाल सेटिंग करत हे। तो देख सकत हो नकली बाल में भी एकदमे सुग्घर लगथे संगवारी हो। देख सकत, असली बाल में की ही बात नहीं है, नकली बाल में भी अच्छा अच्छा चेहरा बनाथे, देख सकत हो हमर संगवारी मन ह। तो बाकी हमर चंदू भाई ल पूछथन का करत हे अउ कैसे करत हस वो? मैं ताम्रध्वज भाई बाल बनात हूँ, पॉप बनात हूँ। अच्छा, पॉप कटिंग का? हाँ। तो अभी आज के ठंड कैसे महसूस लगत हे? आज बहुत अच्छा लगत हे। हाँ। और आज के प्रोग्राम भी बढ़िया लगत हे, आज जमे भी अच्छा से लगिस हे। और ठंड है, ठंड? बहुत ज़्यादा ठंड है, मत पूछ भाई, बहुत ठंड है यहाँ। ऐसे का? साल ओढ़ के मैं बाल बनात हूँ। इतना ठंड है का? हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, ठंड बहुत ज़्यादा बढ़ चुके हे और लगातार प्रोग्राम चलथे ना, तो गला मन के भी एकदम हे पूरा हो जाथे, गला पूरा एकदम माड़ जाथे यार, एकदम हे गला ह अजीब ढंग के हो जाथे। गरम पानी पी पी के हमन ह प्रोग्राम देथन संगवारी हो। तो एक लाइक एक कमेंट तो जरूर बनथे संगवारी हो। और आप मन कहाँ से हो, तेला कमेंट बॉक्स में जाके जरूर बताया करो संगवारी हो। और नया नया हो ते मन ह हमर यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो अभी तो मोरो रोलिंग आ जाथे, तो बाल आल भी महूँ थोड़ा सेटिंग करूँ, काबर कि देख सकत हो मैं जखा भूतहा कस दिखत हावों मैं ह। तो हमर मोंटी भाई ल भी पूछथन कैसे करत तेला। मोंटी जी, कैसे करत हस? महूँ ताम्रध्वज भाई बाल बनात हूँ। ठंड कैसे लगत हे? ठंड ज़्यादा अच्छे, लेकिन नचे के मारे, गर्मी के मारे ज़्यादा हमन ला एहसास नहीं हो ठंड के। अच्छा। तो खाना खास नहीं? खाना खाओं भाई, आलू गोभी दाल बनाए रहिसे, मस्त रहिसे व्यवस्था। भाई मन बने खान पान दिसे, और चाय के व्यवस्था भी बने करत हे। तो हमर यूट्यूब चैनल के लिए कुछ दो शब्द। हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करहू लाइक करहू। और लाइक करहू, कमेंट करहू। तो संगवारी हो, अब बाकी हमर एक झन अउ संगवारी से मिलाथों मैं ह। कुलदीप भैया जी, देख सकत हो अभिन गाड़ा के चक्का ला, मतलब दिया बार के आइसे, अउ अभिन का करत देख सकत हो, स्माइल देते हुए। जय राम का भैया। जय राम। ओ भाई, बढ़िया? सब बने बने भाई। ठंड कैसे लगत हे? अरे ठंड के मारे का बताबे। कैसे? जाड़ लागत जी ठंड में, अउ कैसे लागे? चाय नहीं पिए जी? चाय पिए है ना भैया, अभी चाय समिति वाला मन करा मारी के मारा होत रहिसे चाय बर। ऐसे का? हाँ। तो तहूँ गे रहे जी? गे रहे हों, देखत रहे हों, काय होत हे इसे के, तो चाय बर हरे भैया। हम पोरसबो तो पोरसही के झगड़ा होत रहिस समिति वाला मन। देख सकत हो संगवारी, कई झन मन तो चाय पोरसे बर झगड़ा होथे, लेकिन यहाँ मैं पोरसूँ, मैं पोरसूँ, इसी ना चाय यहाँ पोरसा संगवारी हो। यहाँ के समिति बहुत जबरदस्त हवे। हिते कसम जो कि यहाँ हिते कसम संगवारी हो, तो बने रहो हमर यूट्यूब चैनल में। बाकी वीडियो आप मन ला दिखाथन संगवारी हो, पहली बार आहो तो लाइक कमेंट जरूर करहू। बार बार बोलथन संगवारी हो, तो लगे रहो हमर यूट्यूब चैनल में, देखथन बाकी वीडियो में। देख सकत हो हमर सियान हा तैयार हो गए हे, अउ तैयार होके बकायदा जात हे।